संगवारी हो, जय सतनाम संगवारी हो। चल ना जी, का करत हस? जाबो गिरजपुर के अउ लालपुर के मेला। सुंदर उहाँ मेला भराथे, आनी बानी के झूला आथे, आनी बानी के ढेलुआ आथे, त हमू मन ह जाबो उहाँ। आनी बानी के खाई खजाना भी तो मिलत हे संगवारी हो। खाई खजाना वो तो मिलथे, तेन मिलथेच। घर घर सुंदर मालपुआ बनही संगवारी हो। हमर घासीदास बाबा ला सुंदर जेवाही संगवारी हो। इतना घर घर बेटी माई मन आरी, इतना अच्छा लगथे नहीं घासीदास बाबा के। जरूर संगवारी हो, 18 दिसंबर के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी हो। गाड़ा गाड़ा बधाई हो, गाड़ा गाड़ा बधाई बोला जी आप मन। 18 दिसंबर के आप मन ला मैं सब ला गाड़ा गाड़ा बधाई देवत हूँ। अउ यदि मेला लेके जात हूँ भाई, बहुत मेला जाए के शौक करथे, महूँ मेला जात हूँ, आप मन चलो, बहुत सुंदर मेला होथे वहाँ। अउ आनी बानी के पंथी कलाकार के नाच गान होथे, बड़ा सुंदर लगथे। आनी बानी के खाए के भी, आनी बानी के झूला हे संगवारी हो। अउ चला हमू मन जात हन, आपो मन चलो, कमेंट करके जरूर बताओ कोन कोन जात हो तुम मन। जय छत्तीसगढ़, जय संगवारी, जय सतनाम। जय सतनाम संगवारी हो। एक बार जरूर फॉलो करके ही कमेंट करके जरूर बताए संगवारी हो। अउ काला काला मालपुआ तेन ह पसंद हेवय, तेन जरूर बता संगवारी हो। मोला तो मालपुआ मोला बहुत पसंद। बहुत पसंद हेवय जी, महू अच्छा खात हव, सुग्घर लगथे। गुरु घासीदास बाबा ल भोग लगाथे। हम तो झूला भी झूलबो, आनी बानी के झूला आहे। हाँ। मैं तो वो झूला में झूलूँ, का झूला? ऐसे ऐसे वाले झूला में। हाँ, देखा तो, अच्छा, ऐसे ऐसे झूला में झूलूँ कहत हे, आनी बानी खाई खजाना हे। चला, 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 जल्दी जल्दी जाई ना, 18 दिसंबर बर गिरौदपुर के मेला, लालपुर के मेला, संगवारी हो, लालपुर के मेला तो छूटे नहीं संगवारी हो जाए।